एक दो लगातार गीतों को करेंगे शामिल। अच्छा, इधर से तो हटना ही होगा, कम से कम बॉक्स से तो नीचे उतर जाइए भैया। बॉक्स का जो टेबल है उससे नीचे उतर जाइए और बॉक्स से ना थोड़ा दूरी बना लीजिए, नहीं तो फिर वॉलेंटियर्स आएंगे, वो बड़े आसान तरीके से आप लोग को हटाएंगे, है ना। तो चलो, जिनका इंतजार हमरे करे लाई जुड़ जाए हमरे कर संग सुहाना जी, आपने उनकर गीत उनकर गाना ओके हमरे लगातार में साथे जा। मौर्य भैया ने आपको कई बार बोला कि आप नाचे, एंजॉय कीजिए, लेकिन ये जो बाजा का टेबल है आप यहाँ से हट जाएं। जब तक आप लोग नहीं हटेंगे फिर से स्टार्ट नहीं होगा। इस तरफ के जितने लोग हैं जो बाजा वाले टेबल पर चढ़े हुए हैं, कृपया थोड़ा सा दूर हट जाएं। आपसे हाथ जोड़ के विनती है। नीचे तार है, बिजली की भी तार है, स्पीकर्स के तार है, आप थोड़ा सा पीछे हट जाए, कोई मनाही नहीं है। थोड़ा सा आप पीछे हो जाए, थोड़ा पीछे हो जाइए। जब तक पीछे नहीं हटेंगे से नहीं होगा। इधर के जितने भी जन पास में स्पीकर्स के टेबल पर से पीछे हट जाए, पीछे हटे। वॉलंटियर्स, वॉलंटियर्स किधर है? वॉलंटियर्स, उनको हटाइए, पीछे पीछे। अगर आप स्पीकर्स के टेबल पर ही चढ़ जाएंगे तो बाजा बजेगा कैसे भैया? हाथ जोड़ के विनती है, थोड़ा सा पीछे हट जाइए, फिर उसके बाद नाचिए, कोई मनाही नहीं है, ठीक है। चलिए, बहुत बहुत धन्यवाद, एंजॉय कीजिए। Thank you Amit भैया। घेरा था उसको फांद के आए हैं कि तोड़ के आए आप लोग? तोड़ के, वाह, बहुत बढ़िया। अब एकदम पीछे पीछे चले जाइए सारे लोग। Yeah.